الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه أجمعين۔ अच्छा जी, आज हम सबसे पहले जो सीखने लगे हैं वो हम सीखने लगे हैं कि हुआ की जमा हम होती है। हम यानी हुआ का मतलब होता है ही, और हम का मतलब होता है दे। ठीक हो गया। अच्छा। हुआ, आपने कहा यऊज़ु, वो पनाह मांगता है। यऊज़ु, ठीक हो गया। अगर मैंने ये कहना हो कि वो सब पनाह मांगते हैं, फॉर्मूला ये है कि आपने इसके साथ सिर्फ वो नून लगा देना है वर्ब में, बस। यऊज़ून, हुवा यऊज़ु, हम यऊज़ून। हुवा यअबुदु, वो इबादत करता है। हम क्या होगा? सर एक मिनट, मैं थोड़ा इसको प्रोसेस करूँ। हुआ हुआ और नहीं, मैंने गलत लिखा है। यअबुदून। हुआ, हुआ और हुआ आता है हम। एक के लिए, हुआ की जमा है हम। हम हम बनाने के लिए, जमा बनाने के लिए, वर्ब की जमा बनाने के तो लिए आखिर में वो नून का इजाफा किया जाता है। देखना सर ये हम पड़ेगा। कैसे हुआ कल, मतलब ये नहीं समझ में आ रहा कि हाँ, हुआ तो चले वो है, या आपने देखिए, हाँ एक चीज सर देखिए। हुआ आपने कहा था कि वो है, पहले आपने बताया था कि हुआ वो है, और ये है ना, अगर ही हम है ना, कहते ही। हैं ये तो शी, लिखा हुआ है ही, ठीक है। ही यानी उर्दू में वो, ठीक है। वो आदमी, एक आदमी है, वो एक आदमी है। वो आदमी, अच्छा अच्छा अच्छा। ही नहीं, और उसकी जमा है दे। वो आदमी, और मतलब वो हुआ है, और उसकी जमा हम है। वो और ठीक है। वो सब, इसको लिखने चलो, वो और वो सब। ठीक है। ठीक हो गया। चले, ठीक। वो पनाह मांगता है। हुआ यऊज़ु, वो सब पनाह मांगते हैं। हम यऊज़ून, तो वो नून का इजाफा करेंगे वर्ब में। जैसे हुआ यअबुदु, वो इबादत करता है। हम, यानी जो इसमें प्लूरल है, ये वाव नून की शक्ल में आएगा। हाँ जी, जमा होगी तो वो नून, वाव, तो वो वाव नून, जमा ठीक। के लिए, जमा बनाने के लिए वो नून का इजाफा करें वाहिद में, बस। ये है फार्मूला। अच्छा, एक ठीक है, वर्ब ठीक। है, जैसे मैं आपको हुआ यशकुरो, वो शुक्र अदा करता है। हुआ यशकुरो, वो इबादत, वो शुक्र अदा करता है। तो हम क्या होगा? यशकुरून। हम यशकुरून, ठीक हो गया। इसी तरह हम्म। अगर वो सब कुफर करते हैं, क्या लिखूं? वो सब कुफर करते हैं। हुआ यकफुरो, हम यकफुरून। यकफुरून। इसी तरह वो सब जानते हैं। हुआ यअलमु, हम हुआ यालमून। हम यालमून, हम हम है। यालमून। ये या किसकी अलामत है? या गायब की अलामत है, ठीक है। या गायब की अलामत होती है, यानी वो सब, वो और वो सब, सब के लिए या आया करेगा, यालमून। इसी तरह हम यफअलून, कुरान मजीद में आपको मिलेगा हम यफअलून, वो सब करते हैं। तो ये है वो जमा बनाने के लिए। इसी तरह सेम, आप मुझे बताएं अंता की क्या, अंता का वर्ब क्या होगा? अंता के सामने कैसे आता है? अंता यानी तुम। दालक। अंता तुम, तो क्या होगा सामने? कोई वर्ब बताएं मुझे कुरान मजीद में से। फॉर एग्जाम्पल तशकुर। अंता, अंत तशकुर। हाँ बस, अंत तशकुर है ना। इसकी जमा क्या है कि तो अगर मैं लिखूं ना यहाँ पर तुम सब, तो बस सब के लिए हमेशा क्या आएगा? वो नून तशकुरून। तशकुरून हो जाएगा कुरान मजीद में बहुत। तशकुरून, तुम सब शुक्र करते हो, लेकिन तुम सब की क्या अरबी है? वो है अंतुम। इसको भी लिख लीजिएगा, अंतुम, तुम सब, अंतुम। तो आज आपने
جیسے جیسے تعلم ہے، انت تعلم تم جانتے ہو، انتم تعلمون، اسی طرح تم سب کفر کرتے ہو، انتم تکفرون، انتم تفعلون تم سب کرتے ہو، تم سب شرک کرتے ہو، انتم تشرکون، تشریکون، بس یہ سب اسی کے ساتھ آئے گا، ایسے ہی آئے گا۔ اچھا، تو یہ اب آپ کیا، اب کیا وہ ٹیبل آپ آج بنا لیں گی؟ آپ وہ ٹیبل جو آپ کو بتایا ٹیبل، آپ کوشش کریں ذرا وہ ایک دفعہ خوبصورت سا بنائیں۔ یہ دیکھیں میں آپ کو اس کی مثال ایک دیتا ہوں، ٹیبل کیسے بناتے ہیں۔ میں بناؤں گا تو وہ الگ سے ہے، لیکن آپ خود سے بنائیں، ٹھیک ہے؟ کہاں گئے ہمارا؟ یہ انہوں نے آپ نے ذرا آپ نے دکھانا ہے کہ آپ خوبصورت بنائیں گے، ٹھیک ہے؟ آپ خاتون ہیں، خاتون اچھی بناتی ہے، یہ دیکھیں یہ ٹیبل آپ نے بنانی ہے اچھی والی، یہ دیکھ رہے ہیں؟ انا، انتا، ہوا، ایسے ٹیبل بنائیں گے آپ، ٹھیک ہے؟ ہوا، نحنو، اچھا، تو اس کو اچھا بنائیں گے ہم لوگ، ایسے بنائیں گے ہم لوگ کہ ایسے ٹیبل بنائیں گے، یہ آج آپ نے بنانا ہے، ٹھیک ہے؟ آج کا کام صرف یہ ہے بس، کہ آپ نے یہ بنانا ہے، ٹھیک ہے؟ آپ نے اس کا جو آپ نے 12 کلر لیے ہیں نا، 12 کلر آپ کے 12 کلر آج کام آئیں گے، ٹھیک ہے؟ آپ نے لکھنا ہے انا، انتا، ہوا، نحنو، ہیا، ہم، اور انتم۔ ابھی تک یہاں تک پڑھا ہے نا ہم نے؟ یہ ساری جی لائنیں جی جی بنائیں ایک ایسے کر کے، یہ سارا آپ کو ہوں۔ اب آ گیا ہے، ٹھیک ہے؟ اچھا سر، ادھر ایک سوال ہے میرا، جیسے ہیرا آپ نے کہا تھا کہ شی کی جگہ آئے گا، تو اگر ہی ہوگا تو اس کی جگہ پہ ہاں، اگر یہ جو ہیا ہے نا، کیا ہے نہیں ہے آپ نے کہا تھا ہاں وہ لڑکی، وہ اچھا وہ لڑکی، اور اگر لڑکا ہوا تو ہوا ہوگا ہوا ہے، وہ لڑکا۔ ہاں جی ٹھیک ہو گیا۔ تو یہ اس طرح کی آپ نے نا یہ لائنیں بنانی ہیں، یہ کتنی لائنیں ہوگی؟ 1 2 3 4 5 6 7 8، اس طرح کی آپ نے جو جگہ چھوڑنی ہے، آپ نے جو آپ نے بہت بڑا ٹیبل جی بنانا جی ہے، اس میں آپ کے جی پاس 14 15 آپ کی لائنیں ہونی چاہیے، ٹھیک ہے؟ اب جی یہاں جی پہ ایک ورب لکھیں، جیسے آپ نے پہلا لفظ یاد کیا انا اعوذ، ہوں، انت تعوذ، ہوں، ہوا یعوذ، نحن نانو نعوذ، تاؤ ہیا تعوذ۔ ہم نے کہا سے تھا بھائی جو ہیا کے سامنے وہی آتا ہے جو انتا کے سامنے آتا ہے، ٹھیک ہو گیا؟ پھر ابھی ہم نے آج سیکھا کہ ہم، آپ نے ہوا میں صرف، ہوا والے میں صرف وہ نون کا اضافہ کرنا ہے، ہم یعوذون، اور انتم، انتا والے میں وہ نون کا اضافہ کرنا ہے، انتم تعوذون۔ اس طرح آپ نے ورب لکھنا ہے نعبدو، تم تاؤ سے نعبدو، انا اعبدو انت تعبدو، اس طرح۔ پھر یہاں لکھو استعین، انا استعین، بس اسے لکھیں، اسے شروع کر کے نا سارے ورب جتنے بھی ورب آپ کو آتے ہیں نا، وہ سارے ورب یہاں لکھنا شروع کر دیں۔ بلکہ آپ قرآن مجید کا پہلا پارہ کھولیں گی، آپ نے وہ کام کیا، وہ کچھ پہلے پارے میں سے بتایا تھا کہ وہ پہلے پارے میں سے کرنا ہے آپ نے۔ اتنا میں نے، جی جی میں نے آپ کو ہوم ورک بھیج دیا تھا۔ ہاں، اچھا ہوگا، میں دیکھتا ہوں۔ تو یہ دیکھو نا لوگوں نے بھی بہت سارے بھیجے ہوئے ہیں، یہ دیکھو سارے ہوم ورک آئے ہوئے ہیں۔ جیسے ہوم ورک کہاں پہ ہوم ورک آیا ہوا ہے؟ یہ والا پہلا پارا، تھرڈ ہوم ورک، 12 پلس، شاباش، بہت اچھا۔ ہاں یہ گنتی بھی آپ نے یاد کی ہے، یہ آپ نے جی، گنتی جی ذرا بالکل یہ آپ، زبانی گنتی آتی ہے؟ ذرا سنائے مجھے۔ صفر، واحد، اثنين ثلاثة أربعة خمسة۔ کیا بات ہے، میں نے تو اتنین نہیں بولا، میں نے اسنین اتنین بھی نہیں بولا کو،
ये आपने वहां से याद किया है, तो भाई इस्नाइन है, इस्नाइन। अब वो ऐसे इतना। हाँ ये लोग बोलते हैं, इतना नहीं बोलते अच्छा है, हैं। ठीक है, कोई नहीं। इस्नाइन सलासा, हाँ ठीक है। ठीक है, सुबह खैर। उसके बाद ये तो आपने वो भेजा है जो आपने होमवर्क आपने जो किया था। जी जी, आगे भी आएगा सर, ये होगा। ये नहीं, देखिए, आई डोंट नो स्क्रीनशॉट अगर पूरा ना आया, हाँ ये होगा ये ये देखिए, इसमें लिखा हुआ भी है मैंने। मुत्तकी मुत्तकून, शाबाश। मुस्लिहून, मुअतदीन, शाबाश। या, ये क्या है? या ये बस, हाँ। यस्बिरून, शाबाश। ये किसी चीज की ना मुझे सिंगुलर समझ नहीं आ रहा था। यस, शायद ये है नीचे हिदायत वाला। वाला होगा ना। हम्म। यहदी, ये वर्ब है या वो, अच्छा। अपने इसको मोह, ये होगा बंदा। हादी और महदी। हादी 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 होता है, हादी महदी होता है। और हम्म। मुहतदी होता है, मुहतदी। मुकद्दमी। हम्म। मुहतदी। आप देखो ना, आपको अगर वाहिद नहीं आ रहा, फार्मूला आप हटा के देख लो ना। अब जैसे हम्म। फार्मूला ये था कि भाई आखिर में या नून लगा दो या वो नून लगा दो, ठीक है। आप वो हम्म। नून या नून हटा दो, उसका वाहिद ही तो रहेगा। जैसे आप। सही है, बस कभी कोई कोई वर्ड बैक ऑफ माइंड पे नहीं आता। अब देखिए ये कितने सिंपल से वर्ड्स हैं, लेकिन कभी ऐसा होता है कि वो जहन में ही नहीं आ रहा होता। हाँ, देखिए देखिए, मुहतदीन है ना, मुहतदीन। तो हम्म। मुहतदीन से या नून हटा दो तो फिर रह जाएगा मुहतद, रह जाएगा। तो वही मुहतद बहुत। असल में इसका वाहिद है। देखिए मुस्लिहून है ना, मुस्लिहून। फार्मूला क्या था? आपने वो नून और या नून का इजाफा किया था वाहिद में, तो जमा बन जाती थी। अब आप वो नून हम्म। हटा दो तो मुस्लिह रह जाएगा। मुस्लिह एक होता है। इसी तरह हम्म। आमिल है, इसी तरह साबिर है, हामिद है, शाकिर है, फाइल है। ये जमा से आप वाहिद बना सकती हैं, और वाहिद से हम्म। जमा बना सकती हैं। ये आपको बताया। हाँ, जैसे यहाँ पर है फासिक। देखो, फासिक की जमा बनानी हो तो आखिर में या नून लगा दो, फासिकीन या फासिकून। अच्छा, मैंने फासिकीन की वाहिद बनानी है तो या नून, तो फासिक रह जाएगा बस। जालिमीन। ये आपके पास बिल्ली है ना? जी सर। और मैं समझा कोई बिल्ली, बच्चे हैं आपके पास, छोटे बच्चे हैं। ये बिल्ली है सर मेरी छोटी पे हाँ, और बेटा है। बच्चे हैं माशाल्लाह से, तो ये ये मेरा छोटा बेटा है, ये भी 4+ का है। बेटा भी है? अच्छा। मेरे दो बेटे हैं अल्हम्दुलिल्लाह, एक बेटी। अच्छा, माशाल्लाह माशाल्लाह। ये ठीक हो गया, ये तो बड़ा जबरदस्त आपने काम किया है, ठीक हो गया। अच्छा जी, तो एक तो ये हो गया, चलिए। दूसरा ये है हमारे पास कि इस गिनती को जरा मुकम्मल कर लेते हैं। गिनती गिनती को देखें, अभी आपने जो आपकी चलो, अब आपने गिनती याद कर ली है माशाल्लाह से। देखिए, अब मैं इसको जरा, ये इसको आपने लिखना है, ठीक है। ये एक लफ्ज है, सित्ता। सित्ता यानी छः। कुरान मजीद में आएगा सित्तत अय्याम, छः, सित्ता। इसको मैं ऐसे लिखूंगा, हम्म। सित्ता। इसी तरह इसके बाद है सबआ। आपने इसको ना 40 मरतबा दोहराना है, ठीक है। सबआ। सबआ का मतलब होगा सात। इसको ऐसे लिखते हैं, सबआ। फिर है समानिया। समानिया, इसको मैं मुअन्नस लिख रहा हूँ। समानिया। समानिया यानी कि आठ। समानिया। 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 और इसी तरह नौ को बोलते हैं तिस्आ। तिस्आ। ये सित्ता और तिस्आ आपस में मिक्सअप होंगे। तिस्आ यानी कि नौ। और आखिरी सबको आता है, वो है आशरा। इसको ऐसे लिखिए। तो अब अपने दोहराना मेरे पीछे को, सित्ता, सबआ, समानिया, तिस्आ, आशरा। जी, बोले जरा। सित्ता सबआ तमानिया तिस्आ अशरा। बस यही है। हम्म। यही है, बस यही है हमारे पास।
آپ نے کیا کرنا ہے کہ 10 تک گنتی مجھے آپ نے دینی ہے، ٹھیک ہے؟ پکی ٹھیک ہے. 10 تک گنتی آپ دیں گے نا تو میں آپ کو پھر آگے بہت آسانی سے باقی چیزیں پڑھا سکتا ہوں۔ اچھا جی، آپ نے کہا کہ مجھے، ہاں ہم نے پڑھ لیا ہے، واحد جمع پڑھ لیا ہے، اور ہم نے مؤنث کو پہچان لیا ہے گرامر میں سے، تو یہ بہت اچھا ہے۔ یہ گرامر جو ہے نا ہمیں راستہ دکھاتی ہے، خود سے جملے بنانا یہ ہمیں سکھاتا ہوں. ہے۔ اوکے. اردو میں ہمارے پاس جو جمع ہے وہ عربی کا ڈول ہے۔ عربی میں نہ صرف واحد ہوتا ہے اور نہ صرف اس کی جمع ہوتی ہے، بلکہ اس کا ایک ڈول بھی ہوتا ہے جس کو بولتے ہیں تسنیہ۔ یہ لفظ ہے تسنیہ، آپ اس کو نا رومن میں لکھیں گے تو پھر آپ کو یاد رہے گا، تسنیہ یعنی ڈول، دو کے لیے بھی چیز ہوتی ہے۔ جیسے اگر میں آپ کو کہوں عالم، عالم کا جمع کیا ہے؟ عالمین یا عالمون، ٹھیک ہے؟ آپ جیسے بنائیں گے، لیکن تسنیہ کیسے بنتا ہے وہ ہم نے سیکھنا ہے۔ تسنیہ بنتا ہے واحد کے آخر میں الف نون یا واو نون لگانے سے، جیسے حرمان، دو حرم، ایک مکہ کا ایک مدینہ کا، اس کو ہم کہیں گے حرمان۔ یا جو بہت یوز ہوتا ہے وہ ہے حرمین، آخر میں یا نون لگائیں گے، لیکن جمع میں بھی یا نون لگتی ہے، لیکن جمع میں یہ ہوتا ہے کہ یا نون سے پہلے زیر ہوتی ہے، یہاں پر یا نون سے پہلے زبر ہوا کرے گا، حرمین۔ تو حرمین کا مطلب ہوگا دو حرم، مکہ اور مدینہ کے۔ اگر میرے والد اور والدہ دو ہو گئے ہیں، ٹھیک ہے، میرے ابو اور امی والد، تو اس کی اگر میں نے دونوں کو کہنا ہو تو کہوں گا والدان، یا پھر بہت یوز ہونے والا والدین، یعنی امی اور ابو۔ اسی طرح حسن اور حسین، دونوں کو میں نے ایک ساتھ کہنا ہو کہ دونوں حسن اور حسین دونوں، تو میں کہوں گا حسنان، یا پھر حسنین، حسنین کریمین، کریمین بھی اسی طرح چلتا ہے، کریمین، کریمین یعنی دو کرم کرنے والے، کریمین۔ اسی طرح شریفین، حرمین شریفین، یعنی دو شریف، شریفین، دو شریف۔ اسی طرح مطلب سر یہ جو تسنیہ ہے اس میں ہمیشہ زبر آئے گا. اس پہ زبر آئے گا، الف نون کے ساتھ ہو یا پھر یا نون کے ساتھ ہو۔ مینس ڈبل ہے. ڈبل. ہوں۔ اچھا، زوج اور زوجہ جب دونوں ملتے ہیں، دونوں کو میں نے کہنا ہو تو کیا کہوں گا؟ زوجین، کبھی سنا ہے زوجین؟ نہیں سر میں نے میاں سنا بیوی، تم کو. زوجین۔ سورہ رحمان میں ہے زوجان، زوجان۔ تو جان یہ بھی پھر تسنیہ ہے. سورہ رحمان میں ہے عینان تجریان، عینان، یہ عینان کس کی جمع ہے؟ اس کا واحد مجھے نہیں پتا، تو میں آئین کیا آئین. کروں گا؟ میں کیا کروں گا؟ کامن سینس ہے کہ میں الف نون ہٹا دوں گا تو عین بن رہ جائے گا۔ عین کا مطلب ہوتا ہے چشمہ، ہوں. عینان، دو چشمے ہیں نیکی کرنے والوں کے لیے، تجریان بہنے والی، بہتی رہنے والی، تجریان بہتے رہنے والی۔ اسی طرح قرآن سورہ رحمان میں ہے جنتین، وَلِمَنْ خَافَ مَقَامَ رَبِّهِ جنتان، جنتان ایسے بھی آتا ہے، دو جنتیں ہیں، جنتین بھی ٹھیک ہے اور جنتان بھی ٹھیک ہے۔ آپ نے سنا ہوگا نعلین شریف، نعلین،
नालेन का मतलब होता है दो नाल, यानी कि दो जूते। नालेन, दो जूते। इसी तरह आपने कमरैन, कमरैन, दो चांद और सूरज को कमरैन बोलते हैं। आपने सुना होगा हम्म। शेखैन। इसको लिख ले, आप लिख रही है ना सारा कुछ ना, मैं तो लिख के मिटा रहा हूँ, ठीक है। शेखान, शेखैन का मतलब होता है अबू बकर सिद्दीक। ये इसको लिख ले, अकीदे की बातें हैं, ठीक है। शेखैन का मतलब होता है अबू बकर और उमर, अगर हदीस में बात हो, ठीक है, अकीदे की बात। अगर ये हदीस की बातें हो, हदीस शरीफ में हो, तो शेखैन का मतलब है दो उस्ताद, दो बड़ों की बात हो रही है। तो हदीस शरीफ में दो बड़े जो हैं वो बुखारी और मुस्लिम हैं। अगर ये शेखैन, अगर तो फिक की बात हो रही हो, इससे मुराद होगा इमाम आजम और इमाम अबू यूसुफ। सर थोड़ा सा मैं इधर आपको रोकूं अगर, हाँ। तो देखिए, जमा में अगर मैं रिकॉल करूं तो आपने कहा था कि वाव नून लगेगा, ये नून लगेगा, हाँ ठीक जी। है। और उसमें दूसरी कंडीशन अभी आपने बताई कि जेर लगेगा, किसकी, जमा की? जमा की। हाँ, वो तो जमा की हमेशा बात। जेर लगेगा। वो नून लगा दो अच्छा, तस्निया जो है वो या डबल है। लगा दो, उसे माकबल जो है जेर होनी चाहिए। हाँ, आलमी, और तो आपने कहा वाव नून आलमीन आलमीन मुत्तकीन, आपने कहा था मुत्तकीन, ठीक है ना। ये सारे देखो, या नून है लेकिन आखिर में जेर, ठीक हो गया। जेर है। अब मैं कह तस्निया रहा जो हूँ है कि वो डबल है। अलिफ नून लगा दो, या फिर या नून लगाओ, लेकिन इससे पहले जबर रखो, जैसे हमने कहा अच्छा, इसमें भी जन्नतैन। या नून लगेगा, वाव नून नहीं लगेगा इसमें। नहीं, वो नून नहीं है, तस्निया में। वो अच्छा, नून या नून नहीं। अलिफ नून है और या नून है। पर ये और बहुत जबर लगेगा। कॉमन है, ये बहुत बहुत दफा आया करेगा इस होने के लिए। तो ये हमने ग्रामर में से सीखा, ताकि हमारी जन्नतैन, जन्नतैन मीन्स दो जन्नत। दो जन्नतें हो गई। जैसे मैं कहूँगा, बहुत सारे हैं ऐसे, किताबेन। अब मैं कहूँगा किताबेन, तो इसका मतलब होगा दो किताबें। बस यही चलता रहता है। ये सर आपने देखिए, करना है। किताबें जैसे अभी आपने बोला तो उसमें तो नीचे जेर आ रही है। किताबेन नहीं, बा के ऊपर जबर है, किताबीन नहीं कहा मैंने। किताबान, किताबेन, जौजैन, कोई एक याद कर लो। देखो, जैसे हरमैन हम कहते हैं, हरमैन जहन में रखो बस। हरमैन, हरमैन, हरमैन। हरमैन जहन में रखो कि ये तस्निया के लिए, डुअल के लिए है। दो हरम है, मक्का मदीना, ठीक हो गया। बस इसी तरह सारे आते हैं, सारे डुअल इसी तरह होते हैं। हरमैन, किताबैन, कलमैन, बैतैन, हबीबतैन, ठीक है। कुछ भी आप बना सकते हैं, कुछ भी, किसी चीज। कंप्यूटर है ना, कंप्यूटर की डुअल क्या होगा, कंप्यूटरेन। इतनी सी हम्म। बात है बस। किसी चीज की भी बनाओगे, या नून और उसके ऊपर जबर लगा। और आपको ज्यादा परेशानी इसलिए नहीं होनी है, क्योंकि आपके कुरान मजीद में आपको लिखा लिखाया मिल जाएगा, और वो आपको ऐसे मिल जाएगा इंशाल्लाह। अच्छा जी। अब मैं आता हूँ जरा उलूम कुरान पे। बल्कि मैं आपको पहले जरा एक आयत भी सिखा देता हूँ। हमने ये कहा था लड़की के अर्रहमान, अर्रहमान जो है, इसमें अलिफ लाम का क्या माना है? हाँ, अलिफ लाम का बहुत, यानी शदीद, बहुत, बहुत रहम कर। नहीं नहीं नहीं, वो गलत। अलिफ लाम आता है दी के लिए, दी, किसी चीज को प्रॉपर बनाने के लिए, या फिर इसका मतलब होगा ऑल, अल्हम्दु, तमाम तारीफें। अलिफ लाम आता है खास करने के लिए, किसी चीज को, इसम को प्रॉपर नाउन बनाने के लिए आता है, दी बनाने के लिए आता है, ठीक है। और अब पीछे रह गया रहमान। तो ये रहमान का लफ्ज निकला है, रहम से निकला है, रहम से। वो तो हमारी उर्दू रहम है, मर्सी, ठीक है। अब आखिर में अलिफ नून क्यों लगा है? वो लगा है एग्जेजरेशन के लिए, मुबालगा के लिए।
اور یہ اس کو بنایا ہے ہم نے فعلان کے وزن پر۔ فعلان کا مطلب ہوتا ہے بہت زیادہ، شدید رحم ہوں، کرنے والا۔ دوسرا ہے الرحیم۔ رحیم میں الف لام آ گیا خاص کرنے کے لیے، خاص نام کے ساتھ لکھتا ہے الف لام د۔ پھر رحیم نکلا ہے رحم سے، اور اس کو ہم نے اس کے ماقبل آخری حرف سے پہلے، آخری حرف سے قبل یا لگاتے ہیں، اس کو فعیل کے وزن پر رکھتے ہیں، فعیل۔ تو اس میں بھی مبالغہ آ جاتا ہے، فعیل مبالغہ بھی آتا ہے بہت، اور دوسرا اس کا معنی ہوتا ہے ہمیشگی آ جاتی ہے، تسلسل آتا ہے اس میں، کنٹینیوٹی آئے گی اس میں، ہمیشہ رحم کرنے والا، بہت اور ہمیشہ رحم کرنے والا۔ تو رحمان اور رحیم کا ترجمہ ہم نے الحمدللہ تعالی سمجھ لیا ہے۔ مجھے تو دس مکمل بندے بین شفا مکمل ختم، جب استعمال ہوتا ہے دس بیماران شروع ہوئے نور خبر حدیث آتا ہے، وش خبر شبك صبر شبا مور لورشا مور لورشا مور ورد مور دستي شبا سكار سروغا لوك وسرو من ذا کٹ جنے۔ اچھا، تو الرحمن الرحیم، الرحمن کا مطلب میں ترجمہ کر رہا ہوں بہت شدید رحمت والا، اور رحیم کا ترجمہ کر رہا ہوں بہت اور مسلسل رحم کرنے والا۔ اس کے بعد ہمارے پاس لفظ ہے مالک۔ مالک یہ وہی ہے جو ابھی ہم اردو میں پڑھتے ہیں، مالک صاحب، اس کو قرآن مجید میں آئے گا صاحب، مالک برسا، ٹھیک ہے؟ یہ مالک کا مطلب وہی مالک ہے۔ دوسرا لفظ اس کا آتا ہے یوم، اردو کا لفظ ہے یوم۔ یوم کا مطلب ہوتا ہے دن، دن۔ جو سلائڈز میں نے آپ کو بھیجی ہیں، آپ نے ایک نظر دیکھا ہے ان سلائڈز کو بغور؟ کون سی سلائڈ ہے؟ وہ بہت سارے سلائڈز اور ترجمہ بھی اس میں لفظ بلفظ ترجمہ لکھا ہوا تھا سارا، میں نے اس لیے بہت زیادہ بھیج دیا تاکہ چھٹیاں ہیں 3، تو آپ خوب آرام تسلی سے ایک ایک سلائڈ کو ہزار ہزار بار دیکھیں۔ دوبارہ دیکھیے گا چیٹنگ جا کے نا، وہاں سے سلائڈز دیکھیے گا۔ یوم کا مطلب ہوتا ہے دن، جیسے یوم آزادی، یوم استقلال، یوم دفاع۔ یہ سر تھوڑا یہ نا تھوڑا سا مکس اپ ہو رہا ہے کیونکہ یہ کلاس تھوڑی شارٹ تھی، دیکھیں الف لام اگر ہم رکھتے ہیں تو آپ نے کہا وہ دا ہوگی، اور اگر کسی بھی کہاں چیز کے کہاں آگے میم لگ رہا ہے، لڑکی کہاں چلی گئی ہو پیچھے؟ ابھی میں یوم الدین پہ پہنچا ہوا ہوں اور آپ الف نہیں لام میں نہیں ہو۔ یہ مجھے نا تھوڑی سی کنفیوژن ہو رہی ہے اس لیے۔ نہیں، اور یہ کہ ہوم ورک نہیں کیا آپ نے لڑکی، آپ نے یہ اس کا نہیں ہوم ورک کیا ہے؟ نہیں باقی نہیں سر، آپ نے ہوم ورک کوئی نہیں دیا تھا، میں نے سارے نہیں، ہوم ورک کیے بڑی سنسیئرٹی کے اچھا ساتھ۔ ہوم ورک کا مطلب یہ نہیں ہوتا کہ آپ کو میں ہوم ورک دوں، آپ دہرائی بھی تو کریں، جو پڑھا ہے اس کو بھی تو یاد رکھنا ہے نا، جو نہیں پڑھا نہیں ہے سر، میں نے کرایا تھا کیونکہ آج کوئز تھا اور آج آپ تو نے کوئز دیکھو تھا۔ کچھ نہیں کیا، دیکھو اگر میں ٹیسٹ لے لیتا اور آپ الف لام کا ترجمہ یہ لکھ دیتی تو کیا ہوتا پھر؟ دیکھو میں آپ کو، میں نے کہا تھا الحمد کا ترجمہ دیکھو، جا کے ویڈیو دیکھیے ذرا، الحمد کا ویڈیو ذرا دیکھ کے دیکھیے گا کہ میں نے کیا ترجمہ کیا، اور میں نے جو ہاں سلائڈ یہ بھیجی ہے، صحیح۔ سلائڈ میں اتنا واضح لکھا ہوا ہے، یہی تو میں کہہ رہا ہوں کہ نہ آپ نے ہوم ورک کیا نہ آپ نے سلائڈ دیکھی ہے، مجھے تو دور سے پتہ لگ جاتا ہے بچے کیا کرتے ہیں کیا نہیں کرتے۔ سلائڈ میں نے نہیں دیکھی کیونکہ میں یہ مطلب مجھے تھا کہ دونوں یہ دونوں وہی ہے جو نے کیے لکھا ہوا ہے۔ دونوں نے کیے، جو آپ کو بتا رہا ہوں وہ دیکھیں نا۔ اب دوبارہ اس کو ہم چھوڑ رہے، اس لیے چھوڑ رہے ہیں کہ ہم نے اس کو آپ نے دیکھنا ہے، ٹھیک ہے؟ میں دوبارہ سے ٹیسٹ بناؤں گا آپ کے لیے، ہم اس کو اگلے منڈے کو رکھیں گے، ٹھیک ہے؟ آپ نے دوبارہ سے ایک ایک لفظ دیکھ، یہ سلائڈز کا مطلب ہوتا ہے کہ آپ اس کا ایک ایک لفظ دیکھو، ایک ایک لفظ دیکھو، بار بار دیکھو، الحمد کا ترجمہ دیکھو کہ اس میں نے کیا پڑھا ہے۔ چلو خیر، ابھی دیکھتے ہیں، ابھی اس کو دیکھو، جہاں ہم پڑھ رہے ہیں ادھر رہو، ٹھیک ہے؟ حال میں رہا کریں، پریزنٹ میں رہا کریں، ماضی میں نہ رہیں۔ مالک کا مطلب کیا بتایا یہ آپ کو بھول جائے گا تو تمام پھر ہاں وہ مالک ہے۔ تمام یوم کا مطلب مثالیں میں نے کون سی دی ہے؟ یوم آزادی، یوم استقلال، یوم دفاع۔
ठीक है, यौम मिलाद, तो इसको याद रखें। हम्म। फिर दूसरा, इसका तीसरा लफ्ज है इस आयत में अद्दीन। दीन, तो अलिफ लाम फिर आया है खास करने के लिए, किसी खास दिन की बात हो रही है, अलिफ लाम। और दीन का मतलब होता है, दो मतलब है इसके, एक है बदला, और दूसरा इसका मतलब होता है सिस्टम या निज़ाम। इस्लाम, इस्लाम दीन है ना, इस्लाम दीन है, यानी जी सर। इस्लाम सिस्टम है, निज़ाम हयात है पूरा दीन। और इस्लाम, ये जो मालिक यौमिद्दीन, क़यामत को यौमिद्दीन कहते हैं, वो असल में बदले का दिन कहते हैं। तो इसके दीन के दो मतलब हुए। यहाँ पर मतलब है बदला, बदले का दिन, नेकियों का बदला नेकी और बुराइयों का बदला बुराई से वो दिया जाएगा, मालिक यौमिद्दीन। तो वो मालिक है रोज़े जज़ा का। अब ये अल्लाह ताला की मेहरबानी है कि यहाँ पे अगर कोई डॉक्टर बन जाता है, डॉक्टर का क्या होता है, वो बड़ा क्या होता है, एमएस होता है, एमएस बना दिया जाए, या फिर किसी को एसएचओ बना दिया जाए, किसी को गवर्नर बना दिया जाए, या किसी को सीईओ लगा दिया जाए किसी इदारे का, तो वो खुदा बन जाता है, फिरौन बन जाता है, और वो बड़ा जालिम होता है। यानी किसी बड़े का जैसे ही नाम जहन में आता है कि बड़ा ओहदा, तो यकदम से उसके साथ जो है नेगेटिविटी आना शुरू हो जाती है। यहाँ अल्लाह ताला ने फरमाया कि तमाम तारीफें अल्लाह के लिए है, लेकिन वो कौन है, वो परवरदिगार है, पालने वाला है, पालनहार है। किसका, तमाम मखलूकात का, सबका एक ही पालनहार है, और वो है अल्लाह। तो ये तमाम तारीफों के लायक अल्लाह ही है, जो सबको खिला रहा है, सबको बड़ा कर रहा है, सबकी तरबियत कर रहा है। फिर ये फरमाया कि अगर वो इतना बड़ा है कि सबको खिला पिला रहा है, तो फिर तो वो बड़ा मगरूर होगा, मुतकब्बिर होगा, बड़ा जालिम होगा, और वो तो बड़े इख्तियार वाला है, तो वो तो हर एक के साथ जो है ना वो करेगा, जो मन में आएगा करेगा। तो अल्लाह पाक ने फरमाया अर्रहमान अर्रहीम, वो रहमान है, वो रहीम है, बहुत और हमेशा रहम करने वाला है, डरने की कोई जरूरत नहीं, उसकी रहमत की चादर बहुत तवील है। और फिर साथ में फरमाया कि रहमान और रहीम होते हुए वो मालिक यौमिद्दीन है, कि वो कयामत के दिन का मालिक भी है, तो फिर भी डरने की कोई बात नहीं है। और किसी वलीउल्लाह ने ये बताया कि अगर महशर में हिसाब व किताब अल्लाह ने करना है, तो फिर तो डरने की कोई बात नहीं, अल्लाह ने करना है, क्योंकि वो रहमान और रहीम है, कोई बहाना तलाश करके दे देगा। फरिश्तों का नहीं पता, फरिश्ते चूंकि हुक्म के ताबे होते हैं, इसलिए उनका नहीं पता, लेकिन अल्लाह ने करना हो, तो अल्लाह ने तो हमें बख्श देना है बहाने से, बहाना तलाश करके, और ऐसा ही होना है। तो मालिक यौमिद्दीन वो अल्लाह ही है। ये सब यहाँ पे हमने बड़े तफसील के साथ जो है वो स्लाइड शेयर की। ये देखिए यहाँ पर एक एक चीज जो है, यहाँ पे एक में तो ये लिखा हुआ है सारा, मालिक यौमिद्दीन, मालिक है दिन बदले का। ये भी आपको हम्म। एक एक लफ्ज इस पे जाके तलाश करें, और खुद से, ये जो लिखा है ना, उन्होंने भी उसको काटा नहीं है, आपको मैंने उसके अंदर भी तकसीम कर दिया, ऑपरेशन किया है उसका अंदर भी हम्म। लफ्ज का, और अलग अलग करके आपको बताया है, ठीक है, बा को भी अलग करके दिखा। इसी सही तरह है। ये कोई पुराने वाला भी सारा भेज दिया, मादा क्या, ये सारा आपने इसको पढ़ना है बड़े गौर से। अच्छा ये ऐसा था, ये ऐसा था, ये ऐसा था। अऊज़ु का लफ्ज कितनी बार आया है कुरान मजीद में, अल्लाह का नाम कितनी बार आया है, मिन कितनी बार आया है, शैतान कितनी बार आया है, रजीम कितनी बार आया है। ये भी याद होना चाहिए। ये देखिए, ये सारा आपको इसलिए तो भेजा था कि 4 छुट्टियां हैं, गौर से एक एक लफ्ज देख के पढ़े हम। तो ये देखिए, हम्म। यहाँ अऊज़ु के बारे में मैंने तफसील से लिखा हुआ है कि ये क्या है। जी जी। ये फेल हम्म। हाल है, प्रेजेंट टेंस है, और ये निकला ये तो लफ्ज पढ़ा है, ये वाला है, तो पढ़ा है। वो और जाल से निकला है। ये कुरान मजीद में 7 अल्फाज में डला हुआ है, इसकी शेप्स 7 हैं, लेकिन कुरान मजीद में ये 7 शेप्स जो हैं वो 17 बार आई हैं। तो हम्म। जितना याद रह गया, लेकिन हक तो अदा करें पढ़ने का। ये देखें, देखो हम्म। अलिफ लाम का अलग से एक पूरी स्लाइड है उसकी, अलिफ लाम की, इसका मतलब सही होता है। है दी। इसका माना करेंगे खास और तमाम। अलिफ लाम आम को खास करने के लिए आता है,
कॉमन नाउन, प्रॉपर नाउन, इसमें नकेरा, इसमें मारिफा, यानी बैतुन से अलबैतो, खास घर हो गया। अलिफ लाम और तनवीन एक जगह इकट्ठे नहीं होते, एक लफ्ज पे कभी नहीं। इसी तरह शैतान का यहाँ सारा लिखा है, हाँ, शैतान, शयातीन इसकी पढ़ा जम। था। शैतान कुरान मजीद में इस तरह लिखा जाएगा, मुबालगा है, कसरत है, शतना से निकला है, शाता यशीत शैतन से निकला हुआ है। इस तरह शैतान फ़ालान के वजन पर है। देखो अगर ये मैं पढ़ाऊंगा क्लास में आके तो फिर तो कोई फायदा नहीं हुआ भेजने का आपको। तो ये इतनी मेहनत से बनाए हैं पढ़ा हमने, था मैंने। ये आपने गौर से देखना है इसको। ये देखिए जमा कैसे बनाते हैं, ये यहाँ पे सारा लिखा हुआ है कि जमा कैसे बनाते हैं। इसी तरह ये देखिए हर लफ्ज का अलग से तर्जुमा यहाँ पे लिखा है, और ये भी लिखा है कि कितनी बार कुरान मजीद में आया है। रहमान में हम्म। शिद्दत है, रहीम में तसलसल है, ये सारा बताया हुआ है। इसी तरह ये बताया है कि रंगों से आपने काम लेना है, हर एक चीज को अपने रंगों में डालना है। यानी एक चीज अगर है तो आपने एक चीज को उसी तरह रखना है। फिर ये देखिए रहमान बसमिल्लाह, तो मैंने कैसे बा को के साथ लिखा है, अलग अलग से नाम लिख के आपको बताया, समझाने की कोशिश की। अलिफ लाम देखिए यहाँ पे अलिफ लाम को अलग से खास किया, देखो अलग से लिखा है, तमाम और खास हर एक लफ्ज अलग अलग लिखा है। हम्म। ये अल्हम्दो को देखिए, ये देखो तीसरी बार अलिफ लाम अलग आ रहा है, ठीक है। तो इसको हर चीज को आपने एक एक लफ्ज को देखना है, समझना है, गौर से देखें। कुरान मजीद में यह है डॉक्टर साहबा कि अगर आप उसको गौर से देख पाती हैं तो आप अच्छी अच्छी हैं, तालिब इल्मा हैं, कि तालिबा हैं, कि आप जो है वो पढ़ लेती हैं और आप शौक से पढ़ती हैं और चीज़ें देखती हैं और अपना होमवर्क सारा करती हैं, रिवीजन भी कर लेती हैं सारा। अगर आप नहीं कर पाती, जैसे जैसे अभी नहीं कर पाया आपने, तो उसमें कोई भी परेशानी इसलिए नहीं होती कि कुरान मजीद में हर लफ्ज सैकड़ों बार आया हुआ है, तो वो दोहराई बहुत ज्यादा होती है। जैसे अभी कल आपने अलिफ लाम याद नहीं किया मसलन, तो आज अलिफ लाम दोबारा 10 बार आ गया। इसी तरह रहमान नहीं किया तो रहमान 10 बार और आ गया, ये रहीम फिर आ जाएगा। यानी ये फार्मूलों पे चल रहा है कुरान मजीद, तो इसलिए वो लफ्ज जो होगा वो बार बार आया करेगा, मैं बार बार आपको पढ़ाऊंगा, इसमें कोई परेशानी नहीं है हमें, ठीक है। लेकिन करना चाहिए, आपको पढ़ना चाहिए, दिल दुखता है, लेकिन परेशानी की कोई बात बहरहाल। क्योंकि ये हमें एक दफ़ा नहीं आया, 2 दफ़ा नहीं आया, कितनी दफ़ा नहीं आएगा, 300 बार पढ़ाऊंगा तो 300 बार भी नहीं आएगा, आ जाएगा इंशाल्लाह। अल्लाह खुद भी रहम फरमाएगा इंशाल्लाह, और ये चीज़ें आपके दिल में महफूज रख लेगा इंशाल्लाह। या रब्बी खैर। चले, अच्छा मैं ज़रा यहाँ से भी कुछ पढ़ना चाहूँगा, थोड़ा टाइम रह गया है। ये आपने याद रखना है, ठीक है, कि मैंने आपने वीडियो देखनी है। मैं आपको वीडियो, आपने ये मेरा चैनल है, इस पे आपकी वीडियो आएगी ना, वो खास लेबल से आती है। मेरे ख्याल में वो कुरान कोर्स के नाम से है, ठीक है। उसका पहला दूसरा तीसरा सारे जो लेक्चर रिकॉर्ड किए हैं ना, वो पड़े हुए हैं। आप अपने लेक्चर ज़रूर देखा करें वहाँ से, तो आपको अंदाज़ा होगा। स्पेशली जब आप इस दफ़ा करेंगी, मंडे को आपका टेस्ट होगा, इस हफ्ते का सबक भी सारा शामिल होगा। तो आपने वो जो जुम्मा हफ्ता इतवार पढ़ना है ना, पक्का पढ़ना है आपने, तो वो वीडियोस के से भी आप रिवीजन कर सकती हैं हर चीज़ के साथ। और जो नहीं आएगा, मैं तो इधर ही हूँ 24 घंटे इंशाल्लाह, तो फिर आपने मुझे मैसेज करना है। जो सर अच्छा, आपने जो आपने मुझे भेजे हैं ना। जी जी, लिख के जो भेजा है वो तो अलग से पढ़ना है। जो वीडियोस में हम्म। आया है, जो क्लास में हम पढ़ रहे हैं, वो आपको अलग से याद रहना चाहिए। बाज़ औक़ात हम होम उसमें ना रफ में लिख नहीं पाते कोई चीज़, या गलत समझ के लिख लेते हैं, गलत लिख लेते हैं, तो वो हाँ, आपकी दोहराई आपकी वीडियोस से होगी। तो आपने वीडियोस को भी दोहराना है आपने, ताकि वो आपके पास। ये जो वीडियोस आप कह रहे हैं ये जूम में है? हाँ, ये कहाँ पे हैं वीडियोस? वो आपको मैंने लिंक भेजा हुआ है वीडियो का, किसी वीडियो का, एक वीडियो का भी लिंक आ गया है, तो वो चैनल है हमारा, एक ही चैनल है क्लासेस का ना, सारी क्लासेस उधर होती हैं, तो अच्छा आप अच्छा। वहाँ से देख सकती हैं, ठीक है। तो वो मैं आपको लिंक भेज दूंगा, ख्याल है। तो आपने उसकी ना पहले से लेके आखिर तक सारी वीडियोस दोबारा देखें, और जो चीज़ नहीं नोट की है उसको दोबारा से नोट कर लें, और अपने अपने नोट्स को भी देखें। मैं भी वहीं से टेस्ट तैयार करूंगा, वीडियो से ही तैयार करूंगा टेस्ट। तो आपने भी उसी से बारीक चीज़ें, जैसे अलिफ लाम आ गया ना, और अलिफ नून आ गया, जमा कैसे बनती है, तो मैं इसी तरह की चीजें पूछूंगा, बारीक चीजें पूछूंगा। मोटी चीजें तो हम्म। स्टूडेंट्स में आ जाती हैं, ठीक है। ठीक है। अच्छा जी, बिस्मिल्लाह रहमान रहीम। ये है उलूम कुरान। क्या ये जो मौजूदा तरतीब है कुरान मजीद की, क्या कुरान मजीद इसी तरह नाजिल हुआ था? अलिफ लाम मीम से शुरू होके, अलिफ हम से शुरू होके वन्नास पे ख़त्म हुआ है। कुरान करीम जिस तरतीब के साथ उस वक़्त मौजूद है, ये जो इस वक़्त मौजूद है हमारे पास,
آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر اس ترتیب سے نازل نہیں ہوا اس طرح نازل نہیں ہوا، بلکہ ضرورت اور حالات کے مطابق نازل ہوتا رہا۔ اور جب کبھی کوئی آیت نازل ہوتی تو آپ کاتبین وحی کو یہ بتا دیتے کہ اس آیت کو فلاں صورت میں فلاں مقام پر لکھ لیا جائے، چنانچہ وہ آپ کے بتائے ہوئے مقام پر درج ہو جاتی تھی۔ ترتیب نزولی کو محفوظ رکھنے کی کوشش نہ آپ نے فرمائی اور نہ صحابہ نے، ٹھیک ہے نا؟ یہ جو ترتیب نازل ہو رہی تھی نا، وہ اس کی کوئی اہتمام نہیں کیا گیا، بلکہ جو رسول اللہ بتاتے تھے اسی طرح رکھا جاتا تھا۔ اس لیے جب قرآن مکمل ہو گیا تو صحابہ کو نزولی ترتیب یاد نہیں رہی، بعض اوقات یاد رہی، بعض نہیں یاد رہی۔ البتہ جزوی طور پر بعض صورتوں اور آیتوں کی نزولی ترتیب یاد رہی۔ موجودہ جو ترتیب ہے اگرچہ ترتیب نزولی پر نہیں ہے، لیکن آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے بتائی ہوئی ترتیب پر ضرور ہے۔ جیسے حضرت عثمان فرماتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم پر جب کوئی آیت نازل ہوتی تو آپ کاتبین وحی کو یہ بھی بتا دیتے تھے کہ یہ آیت فلاں صورت میں فلاں آیت کے بعد لکھی جائے، اور صحابہ نے قرآن کریم کو اسی ترتیب سے یاد کیا تھا جو حضور نے ترتیب بتائی تھی۔ بس یہ والا موضوع آپ کو یاد رہے گا کہ یہ جو ترتیب ہمارے ہاتھ میں اس وقت ہے نا، یہ وہ ترتیب نہیں ہے جس پہ قرآن مجید نازل ہوا ہے، بلکہ یہ وہ ترتیب ہے جو رسول اللہ نے ترتیب دیا ہے، جس طرح قرآن مجید کو یہ وہ ترتیب ہے، رسول اللہ نے اس کو ترتیب دیا۔ بس یہ باتیں ہمیں یاد رکھیں۔ یا ربی۔ آہ، اچھا بہتر چلے اس پہ ہم بس کر لیتے ہیں آج، اور کل پھر انشاء اللہ تعالیٰ مزید ہے نا ہم لوگ پڑھیں گے انشاءاللہ۔ اور آپ دہرائی کیجئے گا، اور ہوم جی ورک میں وہ ٹیبل ذرا بنائیے گا، اور سارے ورب لکھ لیں، جتنے ورب وغیرہ آتے ہیں آپ کو، ایک دو بھی تین بھی لکھیں گے تو جتنا بھی آتا ہے نا وہ لکھ لیں، یا وہاں سے پکڑ لیں، وہ جو ہے دعائے قنوت میں نے آپ کو بھیجا ہوا ہے، اس میں سے نا وہاں سے آپ لے لیں، ایک دو ورب لے لیں، قرآن مجید میں کوئی ورب دیکھ لیں وہاں سے لے لیں، ٹھیک ہے تو سر۔ بڑا اچھا انشاءاللہ ایک اچھی خوبصورت سی نا آپ کے پاس ایک ٹیبل آ جائے گا، اور وہ سارے ورب بھی جمع ہو جائیں گے انشاءاللہ۔ تو یہ جی ہمارا سر۔ پریزنٹ ٹینس اور فیوچر ٹینس دونوں ہیں، یہ ہمارے دو بڑے ٹینس ہیں، تو آپ اگر اس کو لکھ لیں گے اچھی طریقے سے تو دو ٹینس مکمل آپ کو یاد ہو جائیں گے انشاءاللہ، اور پھر ٹھیک ہے ہم سر۔ ماضی بعد میں یاد کریں گے انشاءاللہ۔ ٹھیک ہے ٹھیک ہے۔ چلیں جی، بہت شکریہ ڈاکٹر صاحبہ، اپنا خیال رکھیے گا، انشاءاللہ کل ملتے ہیں پھر انشاءاللہ۔ السلام علیکم ورحمۃ اللہ تعالیٰ وبرکاتہ۔